संगवारी हो, ए हरे नरक लोक, ए दे नरक लोक 2 करके, अउ वो दे हड्डी साहब हा, वो दे साइकिल चलावत हे, अउ एकर प्रभु श्री राम जी। ये भाई साहब, चलो भाई, अब टिकट ले लिए हैं, अब चलते हैं अंदर। नरक भूलोक, अरे भाई, भाई, ये दे, ये दादा, ये दादा, देखो, ये दे, 12 ज्योतिर्लिंग के दर्शन करो, गणपति जी, महादेव, श्री कृष्ण राधे, ये देखो, पूरा 12 ज्योतिर्लिंग के दर्शन कराए गए हे। अउ ये देखो, एकर का कहाथे, ये दादा, एक नंबर सीन, ये दे, फुल डराने वाला। तो जय जोहार, जय हिंद साथियों, एजो व्लॉग्स छत्तीसगढ़ चैनल में आप जम्मो झन के फिर से एक बार स्वागत करत हूँ मोर नया ब्लॉग वीडियो में। अउ आज के ब्लॉग वीडियो में मैं ये दे राजिम में हूँ, अउ राजिम में आप मन ला भूलोक नरक लोक 2 दिखाहूँ। आप मन ये देख सकत हो, ये जगह लगे हे राजिम में नरक लोक भूलोक करके। तो ये 2 हरे भाई, फर्स्ट वाला हो गए 2023 में। ये दे, अभी एकर नज़ारा देखथन, कैसे टाइप अंदर में बनाए हे तेला। तो आप मन ला पहली सामने कैमरा से अच्छा से दिखा देता हूँ। संगवारी हो, ए हरे नरक लोक, ए दे नरक लोक 2 करके, अउ वो दे हड्डी साहब हा, वो दे साइकिल चलावत हे, अउ एकर प्रभु श्री राम जी, अउ जस्ट ए दे सामने में लगे हे गुपचुप वाला के दुकान, अउ एकर हे कृष्णा मटका कुल्फी आइसक्रीम वाला दुकान लगे हे। अउ जस्ट सामने में टिकट घर, 20 रुपया टिकट, 20 रुपया है अंदर जाने का। चलो भाई, टिकट लेते हैं और चलते हैं। भैया, दो टिकट, दो, दो। चलो, दो टिकट लेते हैं, 20-20, 40 रुपया। ये भाई साहब, चलो भाई, अब टिकट ले लिए हैं, अब चलते हैं अंदर। चलथन संगवारी हो, अब ये दे, ये दे सब एकरे मन जात, एकरे पाछू पाछू में लाइन में लगे हुए, ये दे प्रवेश द्वार करके। चलो भाई, दे टिकट ला देखा जी। चलो भाई साहब, यहाँ पे टिकट दिखाते हैं। ये ले भैया, ये ले, ये ले, टिकट लेवत हे भैया जी ह, दो टिकट हो गए। अब देखथन ये टाइप कैसे टाइप के बनाए हे 2024 में नरक भूलोक। अरे भाई, भाई, ये दे, ये दादा, ये दादा, ये देखे डरवाए बर का का बने रहिथे भाई। अब एकर देखो, ये दे 12 ज्योतिर्लिंग के दर्शन करो, गणपति जी, महादेव, श्री कृष्ण राधे, ये देखो पूरा 12 ज्योतिर्लिंग के दर्शन कराए गए हे, ये दे भारत के। अउ ये जगह भाई, ये दे लइका मन अलकर डरवात रहिस अजीब टाइप के। ये दे, अब आगे चलथन संगवारी हो। अब ये देख ना, ये दे हड्डी राजा के बनाए हे, एकर का हड्डी राजा हे, ये दे। अउ ये देखो भाई, एकर का फांसी वाला सीन हे। ये दे, बाल अपराध, आत्महत्या करना, बुरे कर्म, ये दे जतका भी बुरा कर्म हे ना, सबके ये दे, पढ़ाई ना करना, मोबाइल व कंप्यूटर में गेम खेलना, ये अभी के बात हे भाई, अभी के दर्शाए हे। ये दे, ये सब बुरे कर्म में आथे करके। कर्ज लेकर जानबूझकर नहीं चुकाना। अउ ये दे भैया, उधारी उधारी मत ले करो, ये सब नरक लोक में इही ल दर्शाए गे हे, ये आप मन देख सकत हो। अउ ये दे भाई साहब, का नाम हे जी? नाम बता दे। लोमेश हे, लोमेश हे के देख, एकर मन के सुरक्षा में। खोमेश। सुरक्षा गार्ड में। हाँ, अच्छा, सुरक्षा गार्ड में ये दे, पूरा देख रेख करथे ताकि कोनो उतलइन मत करे करके। अउ ये दे, वो हड्डी राजा के बने हे। अउ ये देखो भाई, एकर का वाला सीन हे। ये दे, एकर ये दे, एक झन भूत ह सुते हे, अउ ये दूसरा भूत ला देखो, ये दे, पूरा मसान वाला सीन हे। ये दे, मसान गड्ढा वाला। अउ ये दे, एकर देखो, ये दे। अउ ये देखो, एकर का कहाथे, ये दे। ये दादा, एक नंबर सीन, ये दे, फुल डराने वाला, एकदम अजीब टाइप के बने रहिस भाई। ये दे, दिल घबरा गे मोरो। ये दे, एकदम अचानक से निकलिस ना, त काकरो भी तो अचानक से देखबे त होट पोट हो जाही। ये दे, एकर अउ कर राक्षस हे, भागो रे भैया एकर ले। हमन जावन एकर ले। अउ ये देखो, एकर एकदम नया टाइप के जोरदार होली में ये दे राक्षस मन ह, वो दे शेष नांग मन आप मन देखत हव, ये दे सांप मन कइसे होवत तेला। अउ ये दे रक्षतीन, ये दे, अउ ये देखो, अउ एकर का कहाथे, पढ़ाई नहीं करने और मोबाइल पे गेम खेलने की सजा। ये दादा, ये देखो कइसे टाइप के सजा देथे तेला देखो। ये दे, उल्टा लटका दे, वो दे। ये नया टाइप के सजा हे भाई, ये दे। अउ एती ये देखो, लूट कर हत्या करना, ये देखो, ये भी एक सजा है। अब ये देखो, भूत वाला गैंग हा। ये देखत हव, इही मन डरवाथे दादा, आए के बेर, आए के बेर, जाए के बेर। ये दे। भागो रे भैया, ये मन भारी डरवाथे, हमला डरवा दे रहिस, ये दे भूत मन ह। ये दे। यूट्यूब ब्लॉग के चैनल। एजे व्लॉग्स छत्तीसगढ़। ये दे भूत मन ह पूछत हे। ये देखे। एजे व्लॉग्स छत्तीसगढ़। ये देखो, का मस्त वाला सीन है। मस्त वाला नजारा। ये दे हड्डी राजा, भूत प्रेत, अउ ये दे नाचत हवय, सबके ये दे एक ठिन डिटेल है। अउ ये यहाँ पे है शिव शंभू, ये दे शिव जी विराजमान है। अउ ये दे नंदी महाराज जी, अउ मस्त होली गाना चलत हे। ये दे, तारे मोर बाबा ला उठा। ये दे, होली गाना चलात हे, मस्त है, एकदम बढ़िया है भैया। अउ एती का का हे संगवारी देखथन। हो गे भैया, हो गे, हो गे, लास्ट हो गे। तो ये दे नरक लोक ले निकल गेन संगवारी हो, ये दे पीछे कोती ले नरक लोक ले हमन निकल गेन। अउ एती का का वो दे हड्डी राजा दिखत हे आप मन ला, ये दे हड्डी राजा। तो ये ऐसे टाइप के बनाए हे संगवारी हो नरक लोक 2 करके 2024 मा। अगर वीडियो पसंद आइस होही त एक लाइक कर दू, और जो चैनल में नया आत हव वो चैनल ला सब्सक्राइब कर दू। बहुत जल्द मिलत हव आप मन ला एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय हिंद।